एगो गांव में एगो धर्मा नाम के व्यक्ति रहत रहे। धर्मा के लगे पूर्वजन के बहुत जमीन रहे। ऊ उन खेतन में ही खेती करत रहे और ओकरे में से मुनाफा कमावत रहे। लेकिन इतना संपत्ति होखे के बावजूद भी धर्मा बिल्कुल सीधा और सरल स्वभाव के रहे। लेकिन धर्मा के जमीन पर गांव के दबंग छुट्टन के कई साल से नजर रहे। ऊ हमेशा धर्मा के जमीन के हड़पे के फिराक में रहत रहे। धर्मा ज्यादा पढ़ल लिखल ना रहे। यही बात के फायदा उठा के छुट्टन एक दिन जमीन के कागज पर धर्मा के साइन ले लेलस और धर्मा पे चोरी के इल्जाम लगा के ओकरा के गांव से बाहर निकलवा देलस। गांव के बाहर धर्मा एगो छोटा चुकी झोपड़ी में रहे लागल और जंगल से लकड़ी काट के जो कुछ ओकरा से मिले वही से अपन गृहस्थी चलावे लागल। पता नहीं भगवान भी हम लोगन के कौन बात के सजा देता रन। इस चोरी के इल्जाम से बेहतर रहे कि हमनी के मार ही डालित। भाग्यवान भगवान तो सिर्फ हमनी के परीक्षा ले रहल बाड़े और ये बाउर समय तो हर केहू के जिंदगी में आवेला। हमनी के सुख और दुख के एक के लेखा स्वीकार करे के चाही। एक दिन धर्मा जंगल से लकड़ी काट के लौटल और खाना खाए बैठे ही लागल रहे कि उहाँ एगो साधु अइलन। भिक्षाम देही भिक्षाम देही, बबुआ कुछु खाए के बाद तनी द। अबही तक घर में कुछु खाए के नइखे साधु महात्मा, लेकिन घर से साधु खाली हाथ जाए भला ये से बड़ पाप का होई। ऐसन सोच के धर्मा अपन हिस्सा के खाना साधु के दे देलस। बाबा अभी हमरा पास यह बा, हमरा क्षमा करी। बेटा हम तो साधु बानी, हमरा पकवान ना चाही। प्यार और सत्कार से मिलल रोटी ही हमरा खातिर पकवान बा। खाना खाए के बाद साधु धर्मा से पूछलन, बबुआ तू गांव से बाहर काहे रहेला? यहाँ तो जंगली जानवर के खतरा भी रहेला। तब धर्मा सब बात साधु के बतौलस। त साधु अपना झोली में से एक मुट्ठी गेहूं निकाल के धर्मा से कहलन, ई ल बबुआ, ई गेहूं के दाना के बगीचा में बो दिया और थोड़ा पानी डाल के रात भर छोड़ दिया। ऐसन कह के साधु बाबा उहवा से चल गईलन। फिर धर्मा उ गेहूं के बीज अपन बगीचा में बो देलस और सूत गईल। अगला सुबह ओकर पत्नी सुनंदा के आंख तेज रोशनी के साथ खुलल। उ जाके देखलस तो फूला ना समावत रहे, क्योंकि पूरा बगीचा में गेहूं के सोना के फसल रहे। ए जी सुनी ना, देखी चमत्कार हो गए। ई देखी सोना के फसल, हमनी के फिर से धनवान हो गई निजा। ऐसन सोना के फसल देख धर्मा भी बहुत खुश भइल और ओकरा के बेच के वो फिर से अच्छा जिंदगी जिए लागल। लेकिन धीरे धीरे सोना के फसल के बारे में छुट्टन के पता लागल, तो सोना के लालच में धर्मा के पास आइल और नाटक करे लागल। अरे धर्मा भाई, हमरा से बहुत बड़ भूल हो गई। पाप हो गई हमरा से, पाप। तू तो हमरा बड़ भाई लेखा बाड़ा। भाई हम अपन पाप के प्रायश्चित करे के चाहतानी। हम तहार सब जमीन वापस करे के चाहतानी। बस धर्मा भाई तू माना मत करी ह, नहीं तो हम अपना आप के कबहू माफ ना कर पाइब। ए तरह छुट्टन धर्मा के ओकर जमीन लौटा देलस। अब हमरा पास कुछ नइखे बाचल। धर्मा भाई तू एह पापी पर एगो एहसान कर द। बस तनका सा 100 सोना के फसल वाला बीज दे द। सीधा स्वभाव के धर्मा छुट्टन के कुटिल स्वभाव के ना जान सकल और बांचल बीज ओकरा के दे देलस। ई धर्मा के बेवकूफ बनावल कितना आसान काम बा, जैसे कि माछी उड़ावल। बस अब हम बनब राज्य के सबसे बड़ा सेठ, सेठ छुट्टन। और छुट्टन भी अपन खेत में बीज बो के सूत गईल। लेकिन जब अगला सुबह वो उठल तो ओकर होश उड़ गईल,
क्योंकि ओकर सारा जमीन बंजर हो गईल रहे, जेकरा पर कबो कौनो फसल ना उग सकत रहे। हे भगवान, हम लुट गईनी, बर्बाद हो गईनी, हमर सब जमीन बर्बाद हो गई। अब छुट्टन के लगे पछतावे के सिवा कौनो रास्ता ना रहे। यही खातिर कहल जाला कि हमेशा सच्चाई और अच्छाई के साथ देवे के चाही, क्योंकि बुराई के नतीजा हमेशा बुरा ही होखेला।